निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। अरा निमन 9 अगस्त वर्ल्ड इंडिजिनस डे, विश्व आदिवासी दिवस, विश्व मूल निवासी दिवस गही होरमारिन बधाई अरा सौंसे जियन तियन निमन धइन हूँ बअदन एन कि नीम ई जे विश्व मूल निवासी दिवस हिके इदिन नीम मना लगदर और विश्व आदिवासी दिवस नन हूँ मना लगदर। लेकिन भारत नू इदी ही पता बहुत ख़ोख़ा चलरा बा। ई कत्था शुरू मंजा केरा निंग्है 1882 ईस्वी नू। और इदिन संयुक्त राष्ट्र संघ नू जे इंडिजिनस डे ही नामे ती मनचर, आद रहची चिच्चा 1994 नू और 95 नू एकदम लगातार मना हेलरा। लेकिन नम्है भारत नू एन्दरा कत्था मनी कि इसन गा होरमर हिन्दू हिकनर और इसन लगभग ई हिन्दू ही नामे तिम होरमारिन इसन संबोधित नना लगियर। और एन्ने ही कत्था मन्ना ती नम्है भारत नू अजम ख़ोख़ा नू मना हेलरर बा। भारत ता आलर एतना हुसियार आलर रहचर कि केरर अतरा संयुक्त राष्ट्र संघ नू बअनर कि भारत नू आदिवासी आलर इम मल्लर। लेकिन होरमर अख़दर कि हुरमी जिला नू, हुरमी राज्य नू लगभग भारत ता आदिवासी आलर रअनर की। लेकिन एन्देरगे जरूरत मंजा कि ई जे वर्ल्ड इंडिजिनस डे ही नामे ती आदिवासी आलारिन याद नन्ना ही जरूरत एन्देरगे मंजा। तो ईद कत्था एन्ने हिके कि गोट्टा दुनिया नू हुरमी प्रकार ही समस्या ही रिसर्च मनी, आ समस्या एन्देरगे बरआ लगिया अदी ही खोज पड़ताल मनी। तो जेतना भी कोहाँ कोहाँ समस्या एकासे कि जे एन्देरा बओत कि विश्व नू तापमान बढ़रआ लगी बा। और आ तापमान बढ़रना ती हुरमी जे ख़ेख़ेल नू जिया जौत रई, मन मास रई, और जे जलवायु रई मला, ई जे पर्यावरण रई, इदी मइय्याँ प्रभाव मना लगी। और तापमान बढ़रना ही चलते अक्कुन मने रकम ही महामारी गुट्ठी हूँ बरआ लगी बा, बीमारी गुट्ठी हूँ बरआ लगी। मौसम का जलवायु गुट्ठी दे असंतुलन बेसे बिगड़र का बेसे मना काला लगी। औंगेम जरूरत मंजा कि जे भी खोजकर्तार वैज्ञानिक आलर जे तिंगियर कि जे भी कोहाँ कोहाँ समस्या बरआ लगी, इदी ही समाधान आदिवासी आलर ही उज्जना ओकना नू रई। एन्देरगे कि आदिवासी आलर ही नाम अख़दत कि आदिवासी जेतना भी आलर रअनर, आर लगभग जमरकिम अख़नर कि आदिवासी आर ही स्वभाव एकासे रई, आर ही उज्जना ओकना एकासे रई, आर ही ओन्ना मोख़ना एन्दरा हिके, आर ही व्यवहार नन्ना एन्दरा हिके। आदिवासिर हेद्दे ओन्टे सामाजिक जीवन उज्जा गे ओन्टे सिस्टम रई, एकदन कि रूढ़ी व्यवस्था बअनर, आद एकासे रई। आदिवासिर बेंजरना चुंजुरनर एकासे, तम्है संस्कार नन एकासे नन्नर, और आर एकदम पूरा प्रकृति गने, प्रकृति ही मौसम गने, एका क्षेत्र नू रअनर अस्ता जे मौसम रई, जलवायु रई, अदी गने फिट फट मोखी, अन्ने लेखा आर उज्जनर ओकनर। तो हुबड़ा निकिम एरा एरा, जे कि संयुक्त राष्ट्र संघ नू बात गुट्ठी मंजा चर्चा चलरा बा। ख़नेम आर ईरियर कि आदिवासिर ही जे स्वभाव रई, आद बिल्कुल प्राकृतिक ही अनुकूल रई। आदिवासिर ही ओन्ना मोख़ना, ओक्कना इजना, इबड़ा हुरमी दिकिम प्रकृति ही अनुकूल नू रई। और जे प्रकृति ही जे मांग रई मला, आद आदिवासिर हेद्देम रई बा। और आदिवासिर तम्है उज्जना ती प्रकृति नू जे नुकसान मना ली मला, अदी ही भरपाई नना ओंगनर। तो इबड़ा हुरमी कत्था एका बारी चर्चा मना हेलरा। ख़ने ख़ने गोट्टा दुनिया ता आदिवासिरिन जे भी आलर रहचर संयुक्त राष्ट्र संघ नू इबड़र गे याद मना हेलरा कि आदिवासिर एन्दरा हिकनर, आदिवासिर ही जिंदगी एन्दरा हिके, आदिवासिर पर्यावरण गने का प्रकृति गने ईर एकासे मेल जोल नन्नर की उज्जनर। आदिवासिरिन एरोर होले गा सीधा साधारण एथरोर बा। आदिवासिर ही स्वभाव नू एकदम कोई छल कपट मल्ला। दोसरारिन गुलाम कमना ही स्वभाव मल्ला। आदिवासिर नेखय जमीन जायदाद नन का दोसरा अड्डा तन का दोसरा आलर ही ख़ेख़लन ख़ल्लन उखड़िन का परता गुट्ठिन मल बच्चनर। आर नेकन हूँ दोसरा देश तारिन कब्जा नना गे मल कानर। आदिवासिर ओन्टे ख़ेख़ेल नू एकअम कोड़ा नू हूँ आर ही ओन्टे विशेष क्षेत्र मनी। आ क्षेत्र नुम रअर की आर तम्है जिंदगिन उज्जुनर। और आर अस्ता प्राकृतिक नन नुकसान मल नन्नर, लेकिन प्रकृतिन आर बछाबअना ही प्रयास नन्नर। औंगेम आर प्रकृति ही आर पूजा नन्नर। और प्रकृति नन फिट फट उइया गे आर ही ओन्टे परंपरा हूँ मनी, अबड़ा परंपरा निकिम आर पीढ़ी दर पीढ़ी अदिन आर होते कानर। तो इबड़ा हुरमी कत्था एरर की संयुक्त राष्ट्र संघ जे रई मला, आद इदिन वर्ल्ड इंडिजिनस डे और आदिवासी आलारिन, आदिवासी समुदाय नन एकासे बछाबअना रई, एकासे ईरिन उइना उसुरअना रई, और आदिवासिर मइय्याँ अतिक्रमण दोसरार मल ननोर, जे कि घुमक्कड़ बअदत, ने कि ओन अड्डा ठहरारनर है मला, अदिन नाम अख़दत। तो एन्नेन एरर की विश्व आदिवासी दिवस ही घोषणा नन्तर केरा 1995 ती, मतलब पहले 94 नू। तो ई लेखा कुन नाम एरोत कि जेतना भी आदिवासी रअनर, गोट्टा दुनिया नू रअनर आदिवासीर एकदम बिड़रा ख़चकर रअनर। और आदिवासीर हिन असन नाम एरोत होले होरमा आदिवासीर लगभग अलग-अलग क्षेत्र नू रअनर। और आदिवासीर ही अपना उज्जना कोना रई, अतना पुंदुरना होरई, ओन्ना मोख़ना होरई। आदिवासीर हेद्दे अपना संस्कृति होरई बा। और आदिवासीर दव मलदव अदिन आर अपना तरीका ती आर निर्धारण नन्नर। आदिवासीर ही बेंजरना चुंजुरना ही तरीका हूँ अलग रई बा। आदिवासीर ही शासन व्यवस्था एकासे मनी आद हूँ बिल्कुल अलग रई बा। और लेकिन आदिवासीर ही सीधा सिंपल वाला मनी बा। असन नेखा कोई दिखावा का एन्दरा एन्ने मतका गुट्ठी मा मनी बा। लेकिन आदिवासीर नेखा ती परेशान मनर उर्मी ती बग्गे होले अदिन नाम एरदत कि आदिवासीर हुरमी ती बग्गे अगर परेशान रअनर होले आर विदेशीर ती रअनर। एन्देर कि जे विदेशी मन्नर मला आर दोसरा अड्डा ती बरनर आदिवासीर मझी नू और आदिवासीर ही जे एकदम पूरा निर्दय नर उज्जुनर अदिन आर गड़बड़ नन्नर बा, डिस्टर्ब नन्नर। तो आदिवासीर हुरमी उल्ला विदेशीर ती परेशान रअनर। अदिगेम आदिवासीर हुरमी ती पहले स्वतंत्रता ही लड़ाई अगर दुनिया नू निकिम लड़नर होले आर आदिवासीर हुरमी ती पहले लड़नर। और नाम एरा लगदत अक्कुन गा विज्ञान ही जमाना हिके। तो विज्ञान ही जमाना नू जे भी आलर जे प्रकृति, ई जे पर्यावरण रई मला, इदिन नुकसान नंजकनर, विज्ञान ही दुरुपयोग नंजकनर, आर अक्कुन आदिवासीर तरा बइयन अंगलर की एरा लगनर कि आदिवासीर एन्दराम इदी ही उपाय तेंगा ओंगनर। एन्देर कि आदिवासीर गुसन गा एकदम मौसम गने का प्रकृति गने उज्जना ही अभ्यास रई। और आदिवासीर जिंदगी नू पूरा मौसम गने अभ्यास ननर की उज्जनर। एन्देर कि जो विदेशी आलर मन्नर, आर आदिवासीरिन कभी भी अच्छा मल बअनर, लेकिन आदिवासीर जे क्षेत्र नू रअनर मला, आ क्षेत्र नू खनिज संसाधन रई बा, प्राकृतिक संसाधन बअदत अदिन। तो प्राकृतिक संसाधन ही लुभी ती जेतना भी विदेशी रअनर आर आदिवासीर ही मझी नू बरनर बा। और आदिवासीर ही जे प्राकृतिक संसाधन रई अदिन बच्चना ही हर संभव आरिन आर तिकड़म भिड़ा बअनर बा। उर्मी रकम ही आर गने चालबाजी नन्नर। और एन्ने लेखा आदिवासीर ही जे खनिज संपदा रई अबड़ा गुट्ठिन बच्चनर बा। तो अक्कुन नाम आदिवासी जे दिवस मना लगदत, इन्नु गा नाम अख़ा लगदत कि गोट्टा भारत नू नाम आदिवासी ती नम्हा मझी नुम झगड़ा लगदत, होले नाम आदिवासी दिवस एकासे मनोत तेंगा तो। तो एन निमन एन बग्गेन मा बओन एन, एन बस ईरम बआ ओंगदन एन कि आदिवासी आलर एसान किम हूँ रअदर नीम। अक्कुन आदिवासी आलर नीम एकअम हूँ ओना मोख़ा लगदर, एकअम हूँ अत्ता पुंदरा लगदर, एकअम हूँ रंग रूप नू रअदर, एकअम हूँ धरम नू रअदर, का नीम एकअम कोंड़ा नू रअदर। नीम 9 अगस्त उल्ला नीम एकसान किम हूँ कटी कटी बेंदा, दुई झन हूँ बेंदा, लेकिन नीम समस्या मइय्याँ चर्चा मानिम ननके कि आदिवासी समाज अक्कुन एन्दरा मना काला लगी। आदिवासी समाज विदेशी आलर गने संगे मनर की, विदेशी आलर गने संपर्क मनर की, एकासे आदिवासी उज्जना ओक्कना, आदिवासी संस्कृति, आदिवासी जे रीति रिवाज गुट्ठी रई, अबड़ा एकासे बिगड़रआ लगी, अदी मइय्याँ गुट्ठी चर्चा गुट्ठी मन्ना हिके। और भविष्य नू सुधार नन्ना ही भावना ओन्दरअर की, अक्कुन ई जे वर्ल्ड इंडिजिनस डे रई मला, विश्व आदिवासी मूल निवासी दिवस रई, इदिन मनना हिके होरमर गे। और एन ईरम बअर की अक्कुन एन और हूँ कत्था एन तेंगा बेद्दादन, लेकिन तनिक समय हूँ बग्गे मना ली रअदन एन। लेकिन एन बआ बेद्दन एन कि जे भी आलर अक्कुन आदिवासीर संगे बरआ लगनर, जे गैर आदिवासीर हिकनर, हुरमिन ती कोहाँ खतरा एन बाचकन एन कि गैर आदिवासीर हिकनर। और गैर आदिवासीर अगर आदिवासीर ही विचारधारा गुट्ठिन अगर बलनर आर, आदिवासीर ही स्वभावन बलनर, होले गैर आदिवासीर अपने आपनन बहुत कोहाँ समझरनर और आदिवासी आलारिन बुड़बक समझरनर। एन्देर कि जे कि गैर आदिवासीर ही विचार एन्दरा मनी, नेकी आदिवासी मलनर आर ही विचार एन्दरा मनी, आर बरनर बहरी ती, और बहरी ती बरअर की आर अपने आपनन बहुत कोहाँ बुद्धिमान समझरनर, और बहुत कोहाँ आर बलशाली और एकदम पूरा बड़ियर हूँ बुझुरनर और आदिवासीर गने अत्याचार हूँ नन्नर, आदिवासीर गने लूट खसोट नन्नर। तो आदिवासी समुदाय भितरे कोई भेदभाव मल रई बा, ऊँच नीच टाइप ही भेदभाव मा मनी आदिवासी समुदाय ही मझी नू। आदिवासी आलर तम्है मझी नू एका बारी ओक्कनर आर ही बढ़िया ती ओक्कनर इजनर बा। आदिवासी आलर ही अपना भाषा मनी बा और आदिवासी आलर अपना भाषा नुम कछनखरनर। लेकिन नाम इबड़ा कत्था नू अख़ना हिके कि आदिवासी नेकन बअनर अदिन गा नाम अख़दत किम। एकअम हूँ भौगोलिक क्षेत्र मनी असन आ मानव समुदाय नेकिम आदिवासी बअनर, नेकी हजारों हजार साल ती ओन्टा विशेष भौगोलिक क्षेत्र नू असन किम रअनर, उज्जनर, ओक्कनर, आर तम्है जितना भी रीति नीति रई, हुरमी असन किम आर उइयनर और अन्नुम आर चलरआ लगनर। लेकिन विदेशी नेकन बअनर, आदिवासी ती उल्टा मनी विदेशी, तो विदेशी आरिम हिकनर ने कि ओन अड्डा मल रअर की आर गोट्टा ख़ेख़ेल नू कुद्दुनर, गोट्टा ख़ेख़ेल नू कुद्दुनर, आर एसन हूँ ओन अड्डा मल ठहरारनर। तो आर हेद्दे ना तो विशेष भाषा मनी, ना तो विशेष संस्कृति मनी, ना तो आर ही विशेष कस्टम सिस्टम एन्दरा हूँ मल मनी। आर एकसन कानर अस्ता संस्कृति नू गिम आर अपना कमनर। एकसन कानर असन किम आर ही संस्कृति गुट्ठी हुरमी बदली मनते काली बा, हुरमी उल्ला। लेकिन आदिवासी आलर ही भाषा गुट्ठी हूँ बदली मल मनी, आर ही क्षेत्र हूँ बदली मल मनी। एन्देरगे कि क्षेत्र गुट्ठी बदली मनो होले हूँ आर आदिवासी मना पोलनर। कत्था एन्ने रई। औंगे जे भी अक्कुन आदिवासी रे, विश्व आदिवासी दिवस मनोर मला, होरमर गे इबड़ा हुरमी कत्था गुट्ठिन बुझुरना हिके, और अधुन एक अक्कुन समस्या गुट्ठी बरआ लगी, अबड़ा समस्या ही समाधान आदिवासिर ही उज्जना ओक्कना नुम रई, आदिवासिर ही विचार नुम रई। एन्देरगे कि आदिवासिर ही विचार एकदम समानता नू रई तेंगादन। कोई ऊँच नीच मा मनी आदिवासिर ही विचार नू। और जे भारत ही संविधान रई, आद पहिला सिद्धांत के हमके समानता। तो आदिवासिर ही विचार नू, आदिवासिर ही उज्जना ओक्कना नू, आदिवासिर ही व्यवहार नू समानता रई बा। और समानता नुम आदिवासी आलर उज्जनर, और आदिवासी आलर नेखा गने हूँ ऊँच नीच मल नन्नर, भेदभाव मल नन्नर। आदिवासिर ताम एकासे रअनर अन्नेम आर हूँ दूसरारिन दुलार प्यार नन्नर। तो एन्ने कत्था रई बा। और नाम अख़ोत कि आदिवासिर गुसन कोहाँ कोहाँ समस्या रई। एका समस्यान खेदना ओथरना ही नलख सरकार गे नन्ना हिके। आदिवासिर गुसन हुरमी ती कोहाँ समस्या रई विस्थापन ही। एन्देरगे कि कोहाँ कोहाँ कारखाना ओक्ताना नू, कोहाँ कोहाँ बंधा कमना नू, कोहाँ कोहाँ रेलवे ट्रैक कमना नू, कोहाँ कोहाँ एरोड्राम कमना नू, कोहाँ कोहाँ पार्क कमना नू, अज्जम बग्गे बग्गे ख़ल्ल उखड़ी काली बा। और प्राकृतिक जे संसाधन जे खनिज रई बा, खनिज नन ओथरना नू, उत्खनन नन्ना नू, अज्जम बग्गे बग्गे आदिवासी आलर उजुड़रनर कानर बा, आदिवासी आलर ही सुनवाई मल मनी। आर एकदम पूरा भटकारनर बा, कोहाँ कोहाँ शहर नू कानर की भीख नेआ लगनर। तो आदिवासिरिन अगर आर ही क्षेत्र तिम अगर विस्थापित ननोर चिओर होले हुरमी ती कोहाँ समस्या हिके बा इदुआ। और दूसरा हिके कि आदिवासिर मझी नू गैर आदिवासिर प्रवेश, कि गैर आदिवासिर, आदिवासिर मझी नू बरनर की ईर ही जे उज्जना ओक्कनर, ईर ही आचार विचार नन खराब नन्नर चिन्नर। तो ई सब चीज गुट्ठी हुरमी प्रकार ही मना ली बा। और ओन प्रकार ही मनी कि धर्मांतरण बा। जबरदस्ती आदिवासिरिन एकअम धरम नू सजना, एकअम धरम नू ढकलआना, आद बहुत गलत कत्था हिके। जे आदिवासी धर्मांतरण पहले स्वेच्छा ती नंजर बा अंग्रेजर ही जमाना नू गुट्ठी, आद ठीक रई, जे स्वेच्छा ती नन्नर आद गा ठीक रई, लेकिन जबरदस्ती, जैसे कि बहुत बग्गे ईसाई जे प्रचारक रअनर मला, पास्टर आर गुट्ठी रअनर, आर जबरदस्ती कानर की आदिवासिरिन एन्ने अन्ने बअनर की ठगनर फुसलअनर की निंग्है आरिन ईसाई कमनर चिन्नर। और आर गे करम कांड नू बरना काना मनी। तो एन्नेम लेखा हिन्दूर हूँ अन्नेम नन्नर बा, एलगतानर की आरिन कमनर चिन्नर हिन्दू। हाँ, मुसलमानर हूँ एलगतानर की मुस्लिम कमनर चिन्नर। तो ई सब धर्मांतरण गुट्ठी मनी ख़ने आदिवासिर ही जे लाइफ स्टाइल रई मला आद बदली मना हेलरी। आचार विचार हूँ बदली मनी काली। और आचार विचार और लाइफ स्टाइल नू बदली मंजा होले गा कुट्टा निंग्है हर चीज तिकिम बदली मना काला हेलरी। आर ही भाषा हूँ मुंजुरा काला हेलरी। तो जे कोहाँ कोहाँ समस्या रई मला आदिवासिर हेद्दे। इसके बाद नू पलायन गुट्ठी रई बा, बेरोजगारी रई बा, इबड़ा गुट्ठी हुरमी प्रकार ही। इसके बाद नू जे तम्है ख़ल्ल उखड़ी, जे आदिवासिर ही जे परता रई, अम्म रई, और जितना भी खनिज हुरमी प्रकार ही जे अपना क्षेत्र नू रई, अदी ही पूरा 100% हक, 100% अधिकार आदिवासिर हेद्दे मन्ना रई। लेकिन ई जे अधिकार मन्ना रई मला, ई अधिकार आदिवासिर गे सरकार मल चिआ लगी। आदिवासिर ही सरकार मनो होले इबड़ा जमा ख़क्खरो कालो, लेकिन आदिवासिर गे अक्कुन जे सरकार रई मला ईद मल्ला चिअना। तो इबड़ा जमा जमा मिला करके कोहाँ कोहाँ समस्या रई बा। इबड़ा समस्या आदिवासिर ही अगर समाधान नने सरकार होले बहुत अच्छा मनो पाकेस। लेकिन अगर समाधान मल ननो होले भविष्य नू बहुत कोहाँ नुकसान उठाबअना मनो। औंगे नमा गे ई जे विश्व आदिवासी दिवस ही जे अक्कुन मना लगी नेला 9 अगस्त के जमुर विचार विमर्श ननके और जे आपसी लड़ाई झगड़ा रई मला अदिन नीम अम्बा। एन्देर कि धरम ही नामे ती आपस नू लड़ाई झगड़ा रई मला हुद्दुई तिम नम्है होन्ने नाम झगड़ा लग्गादत, आदिवासिर आदिवासिर गनेम झगड़ा लग्गानर, इत्तु ती दुश्मन आलर एका गैर आदिवासिर गे मौका ख़क्खरा लगी, नम्है हुरमी चीजन बच्चा होआ काला लगनर। और सरकार नम्है कत्थन मा मेना लगी। तो निमन एन बग्गे मा बअदन एन, तो ईरम बअर की एन इन्ना ता वीडियोन इसन मुंजुदन और होरमारिन और ओंगोन जय आदिवासी, जय मूल निवासी और जय जोहार। तो जमोरिन वीडियो एरा गे जमारिन धाइन और हूँ जमोरिन विश्व आदिवासी दिवस गही जमोरिन सौंसे जियन ती बधाई।